अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. Mixed by Sila Films. भज के आइए मालावा में मारा भला पारे के पारी तहरा ला सुली पर चढ़ के पारी प्यार हमारा या न देखा बा ना बुझलू का। अरे इहनु गीतिया होई तारा बियाह में हारे गाई के गोबरे महादेव हायांगा नाली पाई चौका पुराई सुनिए शिव शिव के दहाई। परसों यार हम छेका बा हमरो भतार तोर लेखा बा। परसों यार हम छेका बा सावर भतार तोर लेखा बा। रिकॉर्डिंग बा सीला फिल्म्स मोतिहारी। परसों यार हम छेका बा चिंता न कर तनिको तोहरे डुप्लीकेट ह तोहरे से मिलेला सकल हो। कहीं से तुम्हारी अपना दिलवा के बतावा साचो ही निकाला कवनो हाल हो जिनकी भरला ओकर हो जाइबू पियावा के संगे मौज उड़ाइबू एही से लागल टेकाबा। एक करे जा अब का करबू हारे ताही चौके बैठेले न महादेवा हाँ गइले आलसाई चुटकी बजाई गौरा देई आली हनी मनाई सुनिए शिव शिव के दहाई। परसों यार हम छेका बा हमरो भतार तोर लेखा बा। परसों यार हम छेका बा सावर भतार तोर लेखा बा। म्यूजिक डायरेक्टर शशि सिंह। म्यूजिक डायरेक्टर शशि सिंह। परसों यार हम छेका बा परसों यार हम छेका बा। टाइगर सुजीत के भले तू ठुकराइबू मानी न फैशन फिरोज हो जानो तनी हमरो मालूम बा। हाँ हाँ राजी पलक तोहके ना भूल पाई आई न दिलावा पहुँच हो। तू त बलम घर सब दिन रहबू हमर जुदाई कैसे के सहबू ई कवन तोहर तरीका जा बताइबू। ए बुलकनी काकी अरे तू हो गावा सोना रे खाली हम ही गाई हारी तोरा नई हरावा गौरा देई हाँ सुनीले बाड़ाई आगे हुए केले रुए गौरा देई हमारा बाछावाई सुनिए शिव शिव के दहाई। परसों यार हम छेका बा हमरो भतार तोर लेखा बा। परसों
परसों यार हम छेका बा सावर भतार तोरे लेखा बा। जिला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कॉन्टैक्ट नंबर 91 23 12 12 58।